निकाल निकाल हमारे निकाल छोड़ दे। अब ना ऐसे कर, अब छोड़। बाप रे बाप, तोरा चलते ना हम अपना नैहर में निमन से रहने अंडा हमर शादी के बाद ना। अब तुम मुझसे प्यार ना करबे, अब तो पूरा आजादी बैठे हैं। अब तो पूरा आजादी में प्यार करके अब ना प्यार करबे हमारे से ना कर। हां निकाल। अब तो हम चाहते रहे कि तू हमरे से प्यार कर। बाप रे बाप, तोरा चलते ना हम इतना मुसीबत में फंस गए ना, समझ ना आते हम क्या करें हैं। ना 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 सुन ना है, अब तू हमसे प्यार कर। अब तेरे को वही पूरा आजादी बैठे प्यार करके क्या कहत नहीं, तू समझ नहीं क्या बात है, समझ में नहीं का तो प्यार करके तू क्या कहत नहीं है। बाप रे बाप है, हमार शादी के बाद हमरा के चैन के जिंदगी ना तो देत रही हमरा के। निकाल दी तो के इतना आसानी से निकाल दी तू समझ में कैसे सकत कि तोरा निकाल सकत नहीं है। तोरा चलते हम इतना परेशानी झेलले बानी ना कि हम बता भी नहीं सकत हैं। बाप रे बाप, अभी खाली हमके सुकून मिलल। निकाल हमरा के पानी पानी ले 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 तो के पानी चाहिए। हाँ हाँ प्यास लागल है बहुत जोर से। पानी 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 तो के पानी चाहिए ना। ले पी पानी, ले ले ना पी। हां ले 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 पानी, ले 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 पानी ना। हां ले, जितना तू हमरा के तड़पाइले बे, जितना तू हमरा के तड़पाइबे ओसे तड़पा के तोरा के मुंगा दे हम, बुझाइल। तोरा चलते हम इतना बदनाम ना करो। ना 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 अरे अल्लाह हमर सोना, तो के प्यास लागल होई ना, पानी चाहिए ना। तो ले पानी, ले ले ना पानी, ले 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 पानी, ले ना। हां ले पानी। अभी प्यास नहीं लागल तो दे। हां निकाल लागल। हां ये पानी पी ले। बाप रे, तोरा चलते नु हम एगो याद होगे तोर का बिगड़ रही, तोर का कइले रही हम। हां देख इतना बड़ा हमरा के सजा दे रहा है तू। हां तोरा के नु एजे तू खत्म लाग जेबे कि ना हो, जैसे हमार जिंदगी से तबाह कर रखल रहिया ओतै तोरा के हम तड़पा के इजे खत्म कर दे हम, बुझाइल। निकाल हमरा के ते तोरा के जैसे कभी ना निकल पाएगे। अब तो नु जिंदगी समझ नु कि एजे भर बाटे और इतने भर बाटे, ठीक बा। जीव एजे अपन जिंदगी, और आज के बाद नु ते कभी कोनो लड़किन पे ताके के हिम्मत देगा। अब ऊपर जाने की तैयारी कर। निकाल निकाल जिंदगी अब मौत यही में रह गइल बाटे, बुझाइल। अब एजे ते जीव अच्छा से निकाल। हमार जैसे जिंदगी तबाह कर सो ते हो तोड़ा पे जाए। ये सुनो निकाल। तो सांस कुछ नहीं चलती, आदमी मर गए बट हम चिंतो नहीं कि एजी को के दूसरा जगह पे हटे। आई के इतना खतरनाक काम कोइले दादा बताओ, होइसे कि गाड़ी के छोड़ेला। हां की करा घर के जन हटे, कोई घर के माला मत न बाटे तबे न कोई ऐसे क के छोड़ देले बाटे। दीदी जी माना कइले बानी कि सब ना छुए के ना देखे के। दीदी जी लेकिन जे के कहत आनी कि दीदी जी देखी ना दिन पोखरिए बांधल बाटे न, ओने देखी ने आदमी के गाड़ी के छोड़ले बहुत सही में मरियो गए बाटे। दीदी जी कहत इतना घर कुल पोत दनी, लेकिन कोनो अली ऐसा ना कि दीदी जी दी हम पोत देता नहीं। लेकिन कहाँ के सुने वाला बाटा हमारे बात, यानी कि काम करे में तो जोग ना लगेला कि कायम यानी कि भौजाई भेजली से सिखा के। हमनी के रहनी जे छोटा हने पास माई बाबू घास गड़े के तो गोबर पानी। दीदी जी के हो अजी सब का कटनी जी सुनी ने एगो बात में का है ई कुल ना करे के चाहिए का घर में पोता ना बात में सब बात एथी करम का जी बोला काना खोले नहीं खे। आई दीदी जी घर में ऐसा चीज देखले नहीं कर का बताई कोई चीज देख ली हो देखी होनिया गंगा के बहरी घरवा बाटोनिया माटी उटी मत बकरी उकरी बांधे जाई ना जा। हां त का भइलो जी कोनो लइका हक दिला हसन जी वो लइका को जी मार के गाड़ल बाटे का। ये दीदी जी सच्ची कहत नहीं हम कॉलेज देखी अभी ले धक धक करताटे हम अपना घरे ना कनिए नुहा से न तो कम नु कि तू सपना देखताड़ीस तू ने का करे बोल हड़ीस कोनो लइका के मार के गाड़ देल गइल बा। आई दीदी जी ओकरा के न सुता के निकसन गोड़ले बैठा के गाड़ देलत इतना मुड़िया ललकता जी ओकरा हम जान निकल गुल बाटे समझ जाई कौन रलसन रे आय रहली सन राड़ी भतर काटा ना
बताओ लइका के कौन मार के कोनो ऐसन हो आतंकवादी न होई ऐसन जो इतना बुरा तरीके से मार आतंकवादी कोई के दुश्मनी होई तबे न से कोई कइले होई जी। इतना गंदा ये दुश्मनी के करो दीदी जी और लइका ना ढेर उम्र के नहीं खे जी, जेठे जवान लागत टे बूढ़ नहीं खे। मैं देखनी ना त हमर आंख फाटल रह गटे, कुछ समझ में नहीं लगी का करी हम आगुल हनी। काहे कि हमर दीदी जी माने कहले ना कि सब ना हम चल के देखतन केकरा घर के लइका के करे। वैसे तो हम पूरा गांव देख ले बानी, सबको लइकन के जानत तनी केकरा घर के लइका बेचारो कोई माई के छाती फाट जाई लइका के ना कना ए दीदी जी मौज जान जी कहे जान ना ना सुनी ना कि अकेले छोड़ लाश में न आत्मा घुस जाला। कुल कुछ नहीं सब हाथ पर लगे बेचारे ओकर माई के छाती फाट जाई हो। मुझे एकदम जे जवान लइका बाटे जेकरा घर के होई न ओकरा घर में समझ दिया बूत गेल हो कि एकलौता वाला दूटा का भइल होई जी। आ जाने चल जाई जिंदे बुझाता नु ओकरा के गाड़ के तरफा मुइले बस न ऐसे बेचारा के मुड़िया लटकल रहे, ओही में मुड़िया हाथ ना लौकत रहे, मैं दिया तो पर लेकिन वैसे के करी हो बताओ। देखा झूठ मत बोली दीदी जी, झूठ बोला नु त अपन मर के क्रिया खाती में मरद मर जाई ठीक न उड़ हट जाई, अपन बेटा बेटी के क्रिया खा पागल है चुप रहा। दीदी हमरा तब डरे लागत अपन बाल बच्चा के बाहर भेजल खतरनाक बाटे लागत आटे। हम जाता नहीं ठीक न हमरा डर लागत ठीक जा हम देखम के हो के ना हिम्मतो ने हो हम का करे जाए। अगर मान लो चाकू सीधे हमरा कोनी के अगर जेकर दुश्मनी हमरा के देख लियो जी त हमरा को मार दियसन तब। लेकिन जेकर माई बेटा होई ना घर में के का बीतत है ओनी के बाप रे बा घाम में नु काम करत करत हमरा एकदम माथा पिरा गेल हटे। अरे बड़ा सन रे घर छोड़ के भागिल बारू का रे काहे दीदी जी कबे से हम चिल्लातनी नु बड़ा सन रे त कहां गइल हो जा का ये दीदी जी का चाहता नहीं 2 मिनट आराम ना करे जका हमने के लगत नु कि कान में तू ना वायरलेस लगा के सुतल रह पलंग पे। वाह वायरलेस कहता नहीं गजब बात दीदी। ये दीदी जी को बात सुनी। हां हम ऐसे के चक्कर में ना रही। एगो बात सुनिए दूगो बात सुनिए सब सीधा सीधा बात बताओ। यही पे ना कहना कहला पे कहन ना गोतनिया हमर बोले तो सन टेढ़े तेरे ना बोली ना हमर बोली हटे तनी टाइट। हाँ चुप रही हमार बात सुनी ध्यान से तो। अरे पता है दीदी जी गांव में एगो हाला भइल ह। अरे हम केकर लड़की भागल रे मतलब हाला लड़कीए भागल सन त हाला होखेला सन। यही से नाम आपके मायने रख ले हिया का राधा। ऐसे तो हम लोला तक कुछ ना सुनने दीदी जी मजाक नहीं कर सही में पता बा हो ओकर पतहिया के कहत रहे छिगला के पतहिया का कहत रही रे कहत रहे नु कि एगो गांव में हमने के पीछे एगो बगीचा नहीं खे। हां बाटे तो ओनिया नु एगो लइका गाड़ल गल बा वो एकदम लइका तो खड़ा ये के कर लइका हटे रे के जानिए दीदी जी हमने का पता। आज हम तो वन में ना गई रही, हम तो भूसा वाला में गइल भूसा ऊपर करत रही। ये सुन के हमर वहां खड़ा हो गेल हटे हम देख घर के ना लंबा पे ओ ही के गांव में काहे चाय भइल बाटे चारू बगल लोग कहत रे दीदी ना कोनी देखे का हम त ना कोनी डर के ना रे हम कतरी की केकरो लड़की की भागल हो कि सन कहां जाई देखे। लेकिन ये बात बाटे देख क्या है ना दीदी जी आप एक कनिया हम एक बात कही हम लाश उस देख ली ना तो हमर कितना दिन तक तबीयत खराब रहेला हम का करी। लेकिन जेकर लड़का लड़की होखेन सन नो लड़का बड़ी की लड़की लड़का ये दादा कैसे जाए दिए दीदी जी छोड़ी अब का हम आप जेम देखे खातिर वैसे आप बूढ़ पुरानिया है गांव बबुआ जी कहां बालो के जाने वहां के कहां बनी जाके पूछी। हे राम पता ना केकरा घर के लड़का बाटे एक बारी देखल जरूरी बाटे। लेकिन हम का करी हम हमरा से बर्दाश्त ना होला ये कुल चीज सब दूसरा से पता करता नहीं कि के हटे। भगवान डर लागत कि कोई देखला त नानू ना ना ऐसे तो कोई देखले नहीं कि कोनो भरोसा करे के चल लेके माई दे काई बिटवा तू एकदम एते बड़ा का मंदिर बाड़ू हो तेरे देख के नहीं चल जा तो। अरे ना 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 जल्दी में जा पर अंजन गाने से हम कि होनी से होता जिने बकरिया बांधल कौन हां होनी से बनी चीज बोल तू ना ये चीज ना देखल हो कौन चीज बकरी खले कैसन चीज है कोई नहीं जोते हम का कोई ओ जी वो लइका के गाड़ दे लगा उसने बैठाइए के तो सोच सके लोग के जन का कोइले रहले के कौन दुश्मनी से ओकरा साथे उसे कोइले बावसन। अरे तू नहीं क्यों जानत नु जरूर कुछ कोइले होगी तबे ना ओकरा के कोई ऐसन हालत कोइले होई तो कोई के हाथ ना बड़ साजा काची के बताव तू ही। अरे जनता रू आजकल के लइकन के तो आदत हो गइल लइकन के जिंदगी के साथ खेले से है जरूर कुछ यही सब के मामला होई यही तो सर कोइले बड़सन। हाँ कितना लड़का मासूम देखे में लागत रहे कितना सुंदर कितना कम उम्र के जानत रू जे देखे में मासूम लागेला नु उही अंदर से नु ऐसन रहेला बुझाइल।
लेकिन कुछ कहो के जन कहाँ के लड़का हटे हमरा इहो नहीं के पता हम ना देखनी हम दीदी जोड़ ले जाके कहनी हां अब देखो पागल हो देखो कोई से कहिए मत ठीक बाटे ना ऐसे भी ना ये सब चीज पे ज्यादा ध्यान ना दियल जाला ऐसे काहे कहत हो ना ना हम तो तोरे खातिर कहत बानी देखो हमहू देखनी है लेकिन हम वैसे चीज पे ध्यान ना दे हम ना देता हमको याद ना करम है भगवान जी हमरा के माफ ना करियन वैसे भी नु याद करब तो भूत तो बन के आ जाए हमरा भी तुम का करम तू हुंडे रख के रह बुझाइल ध्यान मन रहे भाई सब चीज पे कोई से आई तो दई बिट्टू हुआ काहे हमको नहीं इतना घबराती है बुझा तक जैसे इहे क के आइल बे ओकर मर्डर मान ला कि देखलो से तुम तहाला ना करी आग लगी तो धुआं ना उठी प्रणाम हम ज्योति मौर्य और देखनी है ना आजकल लड़की हो चाहे लड़का कोई से डरा के ना रहे के चाहिए आजकल लड़की भी लड़का से कम नहीं सन और जो भी मुसीबत आई लो ओकरा के मतलब समझ के अपन ओकर हल निकाल देवे के चाहिए ठीक बा तो डरा के रौरा सब मत रहम जाए और हमने की वीडियो अच्छा लगी ना तो दिल से लाइक करी जाए कमेंट करी जाए ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जाए और ये वीडियो कैसा लगला रौरा सब प्लीज़ कमेंट में जरूर बताइए जाए और हमने के यही वीडियो से विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए तब तक खातिर बाय बाय।